जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद करत हो कि आप मन बहुत बढ़िया हो संगवारी हो। तो आज के व्लॉग आप मन ला बहुत इंटरेस्टिंग लगही और एकदम मजा आही संगवारी हो। तो संगवारी हो, एक अउ बात है कि ना, मैं ह ना इंग्लिश में टाइटल नहीं लिखा संगवारी हो, हिंदी और छत्तीसगढ़ी में लिखता मैं हा। तो जेन भी करत तेला यूट्यूब करत, ठीक है। तो अभी जावत हन हमन हा घूमे ले संगवारी हो, सरप्राइज है, मतलब सरप्राइज नहीं, थंबनेल में पता चल जाही। तो अभी हमन घूमे ले जाते हैं, एकदम अचानक से प्लान बनिस हे। पति देव मन काम से रायपुर जावत रहिस हे, तो मैं बोले चलो हम मन जाथन, सुहाग पिक्चर देख लेबो अइसे करके, काबर कि तिल्दा के टाकीज बंद हो गए हे। तो फिर ओकरे बर सुहाग पिक्चर देखे ले जाए लगती। तो अभी काम है तो चलो हमू मन ला लेके जाओ, ऐसे ही केहेंव संगवारी हो। तो लेगत हे, मानत हे, और सब कोई जावत हे, माँ बस नहीं जावत हे। तो चलो व्लॉग में बने रहो, एकदम मजेदार व्लॉग मिलने वाला है आज आप मन ला। तो संगवारी हो, देखो जावत हवन घूमे ल। कहाँ जाथन दीदी, बताओ? रायपुर। मॉल जाथन। अउ एदे मोर बुग्गा हा पवा है अपन बड़े बुआ करा, ए छोटे बुआ, मल्दी वाली दीदी। कल पूछत रही दीदी, हमन जानथन के ये। हाँ। मल्दी के बहुत झन देखथे ना वीडियो। मैडम की जान डरथे। लेकिन हेमलता जानथे। नहीं, मोर प्रेमलता। आई, हाँ, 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 हाँ। तो चलो, गाड़ी में देहे सब के जाथन। एक बार और दिखाऊँ कौन कौन जावत हन तेला। चलो, बैठ गए सब कोई। Hello, hello guys, new dress के साथ, और ये बिट्टू भी न्यू ड्रेस के साथ। ये मैचिंग कर रहा है, अच्छा है ना? हाँ, हम लोग दोनों ना सेम सेम कपड़ा पहने हैं। हाँ। सोन परी का फर्स्ट मॉल विजिट ना बेटू, पहले बार मॉल जाएगी, है ना? मॉल जाएगी, पहली बार मॉल जाएगी मेरी बेटी। गा, देखो इधर, इधर देखो छोना। अल्लाह। तो कैसे लगत बिट्टू तोला? बहुत अच्छा। अभी जाने वाला है, है ना? तो चलो स्टार्ट हो गए, बोलो बजरंग बली की जय। चलो। देखो बेटा। अम्मा, अम्मा। संगवारी हो, यही काम है और इत्तेफाक से देखो विशाल ट्रेंड सब चीजें बे जगह। अभी हमें पहली भी आ चुके हैं यहाँ। अउ ये दे सबको यहाँ अब्बड़ धूपे चल चल ले। ये देखो। बेटू। लाडो देख तो, यहाँ पे कौन है? वाह, मस्त लगत हे। हाँ। रुक, रेट ला पूछ, अउ तहान ले लेबे मस्त। चलो उधर। ज़्यादा शॉपिंग चलत हे। देखो दीदी इतना सारा शॉपिंग कर चुके हैं और मैं भी शॉपिंग कर चुके हूँ बहुत सारा। और लाडो है ना, तो हर चीज़ ला एले बहना के लिए, बहना के लिए, बहना के लिए किक डालत जावत हे, जूता, कपड़ा, सब ला। तो इतना सारा शॉपिंग पर शॉपिंग, अब क्या शॉपिंग ही शॉपिंग। आयन संगवारी हो रेस्टोरेंट खाना खाए बर, तो एमन खावत हे वेज बिरयानी, हमन हा थाली। मोर बेटू खेल रही है, देखो भाई, ये देखो स्ट्रॉबेरी शेक आ गया है। मामा के पास पीना। ये तो हमारा है भाई, ये तो बिट्टू का है। मेरे को दे दूंगा, मेरे को थोड़ा थोड़ा दे दो। अरे वो रख। इमे तो चल कहा थे। चलो आओ ना। तो हमन फाइनली मॉल पहुंच चुके हैं। अभी देखो सुहाग पिक्चर और थोड़ा से घूमबो। अभी कहाँ है? अभी हमन पार्किंग एरिया में हवन, अभी जाथन लिफ्ट से ऊपर। चिल्हर पार्टी मन वहाँ हे। बाकी मन हे। ये दी, हाय गाइस, किधर दी? तो अभी थोड़ा सुकून लगिस हे, इतना गर्मी, इतना गर्मी, पूछो मत, अतका गर्मी हे बे। तो यहाँ अच्छा लगत हे, बहुत अच्छा लगत हे। तो चलो, लिफ्ट भी आ गे दे। का फर्स्ट मॉल विजिट। स्माइल कर दे बेटा, स्माइल कर दे बेटा, स्माइल कर दो। वाह, खुश हो गई। वाह, हवा। ये फर्स्ट हरे। मोर बेटी फर्स्ट टाइम मॉल आहे यार। बेटी। वो भी पिक्चर देखे बर ना बेटा। संगवारी, हमर डर्राथे कोन चढ़े बर। रुक ना। चलो। चल, मैं ही फंस गे रहे हूँ। चल, लेवत रहे हूँ। यहाँ मिली सुंदर सुंदर। यहाँ घुस के देखो पहले होती। चल। 7 वचन। हाँ। तो यहाँ पे लेवत हन टिकट 170 रुपये। लो, रेडी हो गया। बिट्टू सुन ना, बेबी हग में जावत हन, कुछ देखबो जेन अच्छा लग जाही ते। यहाँ तो सिर्फ बेटू बर ही मिलही। ते मॉल आहे, ते मॉल पहली बार आए हस ये वाले में? नहीं, सेकंड बार। दूसरा बार आए हैं। और मैं शादी के बाद पहली बार आवत हूँ, ये वाले में नहीं आ रहे हूँ। बाकी और जगह में घूम रहे हूँ, ये वाला में नहीं आया। और पिक्चर तो बहुत बाद में देखत हूँ। मजा आही। मोर सपना रहिस काली बर, सपना आए रहिस हे कि मैं ह अनुज शर्मा करा मिले हूँ कहिके, वो आज सही में ओकर पिक्चर देखे ला आए हूँ। और ऐसे उम्मीद नहीं रहिस हे कि मैं पिक्चर देखूँ कहिके ना। तोला? सच। हाँ, भले इंग्लिश मीडियम में पढ़थे, लेकिन एला छत्तीसगढ़ी बहुत पसंद है। बहुत सारा गाना याद रहिथे एला। चलो, व्लॉग में बने रहा। संगवारी हो, दीदी कैसे बैठी? छीन चपाक जम जम। अउ जूम करना, अउ जूम करना, जूम करना। ये एक झन दीदी बैठे हे दे। ये तीन। बिट्टू, बिट्टू, बुगा। हाय बोलो। शैन्या परी। अउ एती बर एमन, हाँ। चलो जाबो अब। रेडी हो गई है क्या जाने के लिए? चल, यहाँ जाना पड़ेगा। टिकट काटे? हाँ। हमला यहाँ जाना है। चलो, वाओ, मजा आ गया। उधर नहीं है। इधर जाना। कौन सा गेट नंबर है? कैसे लगत हे भैया आके? एक नंबर लगा ना बेटा। ओए, बता तू मामी ला। कौन खिलावत हे? अच्छा, हाँ, देखे। सुन ना, ते टोरबे मत मला। तो देखो संगवारी हो, अभी हमन पिक्चर देखे ला आए हन और टाइम नहीं होय त मामी ह सोवत हे। एकदम थके हारे टाइप से लगत हे ना। देखा तो मोर बुग्गा बेटी, देख तो। अब बुग्गा बेटी बर हमन कुछ सरप्राइज गिफ्ट ले हन, सरप्राइज गिफ्ट ले हन मोर बुग्गा बेटी बर। वो नहीं जाना। पिक्चर देखे ला, देख तो, हाँ, पिक्चर देखहूँ कहाथे बुग्गा बेटी। हाँ, वो भी छत्तीसगढ़ी पिक्चर, पहला पिक्चर। फोन पर ही पिक्चर देखहूँ कहाथे मोर बेटी। पहली बार मॉल बहुत खुश है ना, खुश है ना मोर बेटी है। ताने है ना कार्टून पिक्चर देखहूँ कहिके, है ना? चलो, आओ मेरे बच्चों, आओ मेरे संगवारी हो, हमर मन के टिकट के टाइम हेवय 4 बज, पिक्चर के टाइमिंग है 4 बज के 45 मिनट में। तो अभी बजे है 4 बज के 38 मिनट। तो सब झन है ना वो जगह खड़े हैं, तो हमन बैठे हैं। जब अंदर ओमन जाही ना, तब हमन जाबो दिमाग से, दिमाग से ओमन जाही, मतलब हमन जाबो ऐसे। तो भेड़ चाल असन लाइन लगे लागती छो। अपन सीट तो अपन है ना, पहले आओ पहला पाओ वाला पाथी नहीं है, ये तो बुकिंग वाला है, बुकिंग वाला है। तो पहले आओ पहले पाओ वाला सिस्टम ही नहीं है। ठीक है, तो फिर ओमन जाही ना, तब हमन जाबो। मैं बैठे ना मन अभी, तो चलो ब्लॉग में बने रहो। तो देखो, ये देखो, उतना भी भीड़ नहीं है, पता नहीं। तो मोला पिक्चर बहुत अच्छा लगत है सुने से, और पता नहीं कैसना है, लेकिन मैं रिव्यू जरूर दूँ, अच्छा है कि नहीं तेला। बाकी मोला अच्छा लगी, ऐसे मोला 99% चांस लगत है, बहुत अच्छा। ठीक है, तो आप मोला बताहू जरूर से, ब्लॉग में बने रहो। बुगा, शैना परी, शैना परी। मॉल जा रही बेटा पिक्चर देखने, अनुज शर्मा का, अनुज शर्मा का, अनुकृति चौहान का, पापा का फेवरेट हीरोइन। चलो। Push, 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 push. नहीं हुआ है, हो गया है। पुल, पुल। वाह, वाह, भाई यार, ठंडा ठंडा लगे सब। तेरे कुक्कू कैसे लग रहा है? मस्ती मत करना, बवा जाता है। चल, लेवत जाबे। ऐसे। चलो, चलो, चढ़ते जाओ। सी किधर है? एम उधर है, सी उस साइड। मजा आएगा, कहीं पे भी बैठ सकते हो क्योंकि सीट फुल नहीं है। हम लोग ऊपर में जाएंगे। ई एफ। सुन। पिक्चर देखा ना बेटी। मोला तो लाइव आना रहिस हे, पर बहुत लेट हो गया। एक काम कर। तो शादी पक्का करके आ गई? सच्ची? हाँ। I love you, भौजी। लव you बेटा। चलो। ए लल्ला, लल्ली कर गई थी तू। चल। चलो, चलो, चलो। ए, एकरे लइक हे, लेकिन खेले के। एकरे लइक हे। हाँ। मजा आ गे। पिक्चर बहुत अच्छा लगिस हे। गाड़ी में जाके बताहूँ कैसे लगिस हे, या फिर घर में जाके बताहूँ कैसे लगिस हे। ठीक है। एक्सीलेटर में जाबो। संगवारी हो, घर आ चुके हन अउ एकदम थक चुके हन संगवारी हो, बहुत घूम घूम के एती तेती अब्बड़ घूमना रहिस हे, घाम बहुत ज़्यादा रहिस हे। तो अब फिल्म के बारे में आथन संगवारी हो कि फिल्म कैसे लगिस हे। तो फिल्म संगवारी हो अच्छा लगिस हे, एक बार देखे के लायक हवे, सही में देखे के लायक हे। आज के जनरेशन के लिए एक सीख हे संगवारी हो पिक्चर में, समझ गे तेकर ले अच्छा हे, मतलब कि सीख, ऐसे तो सब पिक्चर में सीख ही देथे कुछ न कुछ, लेकिन ये वाला ना सही में एकदम रिलेटेबल हे, एकदम रिलेट कर पाहू, अभी के जिंदगी से रिलेट कर पाहू संगवारी हो पिक्चर ला। तो आप मन ह जरूर से देखू, एकदम अच्छा लगिस, मस्त लगिस हे। ट्विस्ट रहिस हे, बहुत सारा ट्विस्ट रहिस हे, मजा आगे। वो गाना भी मजा आगे संगवारी हो एकदम। अउ एक अउ बात बतावत हव कि ना, जब मैं ह पिक्चर देखे ल नहीं गे रहे हव, अउ वो गाना ला जब मैं वीडियो के साथ सुने हव ना, ऐसे तो सिर्फ 15 सेकंड, 30 सेकंड ऐसे सुनत रहे हव, तो ध्यान नहीं देवत रहे हव। अब जब गाना ला ना मैं ह खुद देख के घर में, भाई ओती नहीं, पिक्चर में नहीं, घर में देख के जब मैं गाना ला देखे हव ना, तब मोले समझ आइस हे कि ओमा ना पूरा सात वचन ला बोले जाथे। मतलब लड़की सात वचन मांगथे, वो गाना गाना नो हे, वो वचन मांगथे संगवारी हो ओमा कि बहुत सारा हे, देख लू आप मन ह, तीरिथ बर ले जाबे मोला ऐसे कहिके, अउ दूसरा लड़की के साथ मत रहिबे ऐसे टाइप से, अउ कोई पर नारी ह तोर महतारी समान हो, ऐसे करके सातों वचन में अलग अलग हेबे, है ना। तो जरूर से देखू आप मन ह, कौन कौन ध्यान दे रहे हो ये वचन ला, कमेंट में जरूर से बताहू, ठीक है। तो चलो, अच्छा लगिस हे पिक्चर ला, कौन कौन देख के आ चुके हो, कौन कौन जाने वाला है, कौन कौन मोर बोले ऊपर जाने वाला है, एला कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। तो चलो, आज के ब्लॉग अतना रहिस हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।